अरहतो सम्मा सम्बुद्धास्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धास्स सतिति वितति किन्ति पापि धम्मविपहीनं तिभवैते विदाने सम्बलोके पिकेपो अमितमतिमनन्दनि सन्ति दैमेरुसारं सुगतमामुदारैरूपिसारै नमामि सम्पीनलङ्कणि विराजितेरुपि सारै सारै विदितलयधारिति धम्मदीयां देहान्तराङ्कितभवंशयनीयलोकं लोकैयुतैर्जिनवरं शिरसा नमामि दशबलधारी महाकारुणिकं असाधारणीयानै अनैतियानै हरियगुणवन्तै महागुणवतं वन्दनीयाभिवन्दनीयं पूजनीयाभिपूजनीयं वन्दिनारायणलोकनाथं सम्भयो संवृदासामि धम्मराजै धम्मस्वामी अनन्तप्रियमन्तै समन्वितं को दीपगौतमै भगवन्तै सम्मा सम्बुद्धै श्रीरामि सम्मा सम्बुद्धै तै शिरसा नमामि हेतुपांचयो आरम्भणि पांचयो अधिपति पांचयो अननितर पांचयो समननितर पांचयो सहजाति पांचयो अय्यमय्य पांचयो निशय पांचयो उपनिषय पांचयो पुरी जाति पांचयो पंचाजाति पांचयो आसेवनि पांचयो कर्म पांचयो विपाक पांचयो आहारि पांचयो इंद्रिय पांचयो ज्ञानि पांचयो मग्ग पांचयो संपयुत पांचयो विपयुत पांचयो आति पांचयो नाति पांचयो पांचयो अविगत पांचयो विचितमति गम्भीरमनन्ति नयमण्डित पट्टाणि समसणितास विमलामित बुद्धिया यसदेहान्निकमिषु सुवाच वर्णरसियो नीलपिन्तारान्ति सीता मज्जितांस पवंसरा तैलोकनाथै सुगतं धम्ममिच जिनसेवितं संगै निराङ्गणै सीतं नमामि शिरसादरं सो भगवानिति पीहरम् अरहं भक्त सो भगवान् तै
भगवान् तै सम्मा सम्बुद्धं शरणं गच्छामि तै भगवान् तै सम्मा सम्बुद्धं शरणं गच्छामि तै भगवान् बुद्धं शिरसा नमामि सो भगवान् इति विद्याचरिणी सम्पन्नो विद्याचरिणी सम्पन्नो वतसो भगवान् तै भगवान् तै विद्याचरिणी सम्पन्नो शरणं गच्छामि तै भगवान् तै विद्याचरिणी सम्पन्नो शिरसा नमामि सो भगवान् इति सुगतो वतसो भगवान् तै भगवान् तै सुगतं शरणं गच्छामि तै भगवान् तै सुगतं शिरसा नमामि सो भगवान् इति लोकविदो वतसो भगवान् तै भगवान् तै लोकविदो शरणं गच्छामि तै भगवान् तै लोकविदो शिरसा नमामि सो भगवान् उत्तरोपरिषिधम्मसारथि अनन्तरोपरिषिधम्मसारथि वतसो भगवान् तै भगवान् तै अनन्तरोपरिषिधम्मसारथि शरणं गच्छामि तै भगवान् तै अनन्तरोपरिषिधम्मसारथि शिरसा नमामि सो भगवान् इति सन्तादेवमनुसानि वतसो भगवान् तै भगवान् तै सन्तादेवमनुसानि शरणं गच्छामि तै भगवान् तै सन्तादेवमनुसानि शिरसा नमामि सो भगवान् इति बोन्धो वतसो भगवान् तै भगवान् तै बुद्धं शरणं गच्छामि तं भगवान् तै बुद्धं शिरसा नमामि सो भगवान् इति भगवान् वतसो भगवान् तं भगवान् तै शरणं गच्छामि तं भगवान् तै शिरसा आमि गणतमतमजालय शिवाय मुनिन्दो आदिगतैवर्याणान्दो कयितु वितस शिव परिलभणातै चापिति भक्तियानन् दश बलमुनिना दीपे पूजं करोमि सुगन्धिकाय वदनैर्नलिते गुणगन्धिना सुगन्धिना गन्धिनां पूजयामि तथा
स्वागत आदिवासी तुनो बंदी पाड़िया उपनामित अमाय कलिकंपायं महाकारुणिको जिनो आदिवासी तुनो बंदी गिलानि पाचयंगिमं अमाय कलिकंपायं महाकारुणिको जिनो वह्निगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिदासं श्रीपादसरोरुहे पूजयामि बुद्धां कुसुमेन नीनं तेन मेतेन लभामि मोक्षं पुष्पं मिलायाति अतायुधं मे कायोततायाति विन्यासभावम् अम्माकै भगवतो एवं कल्याणम् इति सन्दोहं भुगतो योऽपि सो भगवासीन्तैनो व्यञ्जनिपटिमण्डिता गाति स्वाकारी महापुरुषलक्षण विचित्ररूपकाय